الله يا الله الله سبحان الله الله يا الله الله حمدا لله الله. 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 الله الله أعوذ بالله من الشيطان اللعين الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على خيرة خلقه أبو القاسم محمد صلى الله عليه وآله وعلى عترته الطاهرة أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في كتابه المجيد بسم الله الرحمن الرحيم وإنك لعلى خلقنا عظيم دوستا براها بواراں ما اللہ ہے پاک اِن کتاب قرآن شریف ہے سورہ قلم آیت نمبر چھر ہے تلاوت کے اللہ پاک اے کتاب جا فرمائن آیت چا اے میں سونا ہے پیارا اے نبی بے شک تو تمام جوائیں اخلاق جوائیں جو چھیں مالک ہے تمام گندے چھیںچ دی ہے ما اے آیت زمین چا درس اخلاق دھیانہ بدھائیں تو اتیان اخلاق ہے دو قسم بندگی اے فردی بندگی کا موضوع کا گالکن فردی چا بدائت त दो क़िस्म बि आहियां कईं क़िस्म बि आहियां चाहे यखे मज़े ऐं दराज़ आरज़ू जेकी हवा ॿुधायो थो انسان त इंसान نبی मज़े ख़्यालु न बीहे खपनि ऐं गुॾी आस्ते कसावत कल्ब कसावत कल्ब खां मां हाए ॿुधायां थो कयां त कसावत कल्ब अलाह नज़दीक यखे मायूब ऐं गंदे छहें वरे एतिरे क़दुरु जो, जो, जो पथर आ छद इंसानु दिलि सख बीहारो ऐं हाए मिसाल दाही या असुलनि है इंसानु चाही अहलियत जो क़बूल ऐं आउं ई असबाब ॿुधाए थो आदकान ते मेन सबबु हैयसि है। त त इंसानु जेकी अलाह ऐं ज़िक्र ऐं यादि अछ ग़फलता खनतीजा चा इंसान दिलि सखु बि यार नि मर्शी मां छिवारा गिदया चाहियूं त ख़ुदि कसावते कलब आसार छे न यानी छे नतीजा मिले यके इंसान अगरि दिलि सखु बि बुरी त ई नतीजा विचा چھ خراب ہے چھیں وا یا چھ نقصان کو فائدہ تو ہوئیں پر ہاں تھا نقصان آتا کی انسان را بھی ہو ہیں نقصان دو قسمیں بھی ہو سیں ہاں. یقے نقصان فردی ن یعنی صرف صرف انسان را واہ نقصانہ پہنچائیں دوں کے انسانی را نقصانا نقصانا نقصان نہ پہنچائیں لیکن کچھ نقصان اجتماعی ن فردی ہیں مطلب تو وہی نہ چڑا دہی کے انسان ہاں ارادہ ہاں نقصانہ پہنچائے تو سے ہیں فردی نقصان ہیں جہاں جہاں پیری پیری نقصان ہیں ہواں حیشیں بدترین ہیں جہاں عذاب انسانر ملی ہے امام باقر علیہ السلام آشہ تو حفل اقول وچائے کے حدیث نقل بھی ہی ہیں امام فرمائے نے وَمَا ذُرِبَا عَبْدٌ بِعُقُوبَةٍ اَعْظَمَ مِنْ قَسَابَةِ الْقَلْبِ کہیں بھی عبد کہیں بھی بندائر کہیں بھی انسانر رہ قصاوت قلب چھو ودیک को बि वधीक अज़ाब हिन मिली आहे मतिलबु कसावतलब जेकी अज़ाब मिली आहे इंसान दुही काइनात विचा है तरह को बि ॾोह ने जेकी हवा हीअं इंसान है खर सज़ा मिली छे अकड़ा जो वाज़ आहिनि अगरि यके इंसान यखे इंसान दिलि सखु न बीह त थी सघे आई आहे दुनिया विचा कुझु न कुझु नेकी खबीह नतीजा विचा गुनाह करे हींअर सज़ा मिली पर नेकीअ करे सज़ा घटि मिलनि पर ए इंसान जॾहिं दिलि सख बि होशिए त असलनि रस्ता ई अज़ाब घटि खण त आटोमैटिकली ख़ुदि ब ख़ुदि जेकी आस्ते हीअ आज़ाब वधी री ऐं आज़ाब दुइय मुक़ाबला विच सख़्त बि गुॾी जेकी सभु आसारस्ते अलाह दूरी अल्ला जेकी कुर्बान रा हिन मिलियो सघे जेॾीमहिल अलाह कुर्ब हिन मिली اللہ ہاش انسان دیر بھی روی تو آٹومیٹک اللہ ہاش دیر بھی ہے مقصد ہے انسان اللہ رحمتہ چھ دیر ہیں اے نتیجہ ہوئیں کنا کھرا میں چاہے اے دنیا میں چاہے چاہے آخرت میں چاہے وسائل الشیعہ چاہ میں نبی پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم آشیہ کے حدیث نقل بھی ہی ہیں کہ انہا ابعد الناس من اللہ اللہ ہاش جی کی ہڑا چھ ودیک دیریں جی کی انسانیں ہوا تھا میں القلب القاسی हवा इंसान जेकी ही हवा हीअ दिलि सखिबीए जेको इंसानु दिलि हिसाब न तमामु बाज़ सख बिह हवा अलाह हणांच वधीक दीरे सेवी जेकी असर हवा अलाह रहमत बरसाति ऐं रहं अबू ख़ाल काबुलिया छ हदीसे नक़ी इन आबिदीन अल सलातो वमेशा ए दुआल उठ ऐं मौला में हवा गुनाह माफ़ खन जेकी हवा ज़रिया ना थई रहमत जेकी बरसाति ऐं हवा ई वसए बंदि बि ही आ रमाए नीमायना गिदायूं त अलाह चए इमाम अलाम दुआल उठ हवा गुनाह जेकी हवा गुनाह ज़रिया ना इंसान खां बरसाति वसए बंदि बि बुरी सवाल है शव था गुनाह हवा कई गुनाह कुझु माना वाग यख शइ सित में कुज़ात जेकी काज़ी जज जेकी मर्शी दौरु जमा ज़ुल्म गिदायूं ہے جری مال ظلم کرنے شروع کرنے نا انصافی کرنے شروع کرنے تو اللہ ہے جکی رحمت ہے وہیں بس بند بھی یار ہیں کوئی ہے جری مال تھو کہ گواہیے جگہ ہے ہوا گواہیے دے تو بابا اے انسان نا نا انصافی بھی شی راشی حق ملے کھپی تھو ہوا گواہیہ بچائے وہیں حق وچ آدے بلکہ درو اجنا وہیں خلاف وچ آدے نقصان ابری ہون وری ہے سہی ہے کہ گواہیے ترا دے کھپی تو درو ا تن جنے लेकिन लिकिन गवाहि گواہیہ दवाहि आहे گواہیہ कार کار سبب इंसान जेका अलाह जेकी रहमत बरसाति हवा न वसी छियारी जेकी कार हवा है, हैश त इंसानु ज़कात आहे न दाह ज़कात फ़क़ीर ऐं मिसकीन ऐं हके जेॾीमहिल अलाह गुशे हीअं छा रोके त नतीजा विच अलाह जेकी बि रहमत बरसाति नी हवा है फसल ऐं पैदा बि आहे सबबु बीह हीअं रोकयलु छेकड़ा जो छा अलाह मखलूक हक कर्ज़ा खसेरा न दा मोहताजेरा या मसाला आमे इस्तेमालु रोज़मर्रा जेकी शइ हवा इंसानु न दाह नतीजा विचा जेकी जी जीअं मसाला कोडर बि आहे दास बि है कुहाड़ी बि आहे खसे थी छां लोठे इस्तेमालु खनि कणा थो न है है है। दे हैदान अलाह नाराज़ बि रहमत वाली जेकी बरसातनि भई रूक आहे ऐं जेकी आमे शइ जेकी इमाम अलसलाम ज़िक्र खनि ऐं हवा में मौज़ूना ते तालुका रखियूं है शइ त फ़क़ीर ऐं मिसकिन ऐं मुक़ाबिला विचा बुरी मतिलबु मां दुनिया विचां गिधयूं ताक़तवर ताक़तवर मुक़ाबला विचा सखु दिलि बी ताईं अॻियां मोछड़ो गिधे अचां मिनाए लेकिन खे मज़लूमे जेॾीमहिल मिनाए तव्हां हीअं अॻियां वई फने खान ईअं ॾेखारियईं माना हवा वाकियादि मिनाए मर्शीद अफ़सोस बिहे न पढ़णु माना यादि आत कयां यर्श या कंहिं गाॾीअ चिच कंहिं ग़रीब मिसकिन को माना फाद माते हिचिका मां हीरा दड़काएदा हसरत निगाह हना महीनो थी है बहराल मां जेॾीमहिल गाॾी आहे लहो धीरा ख़्यालु खां ہوا مردوں نوات ہما مردن مردوں صرف صرف یہ مسکین کمزور نی ہے حیر آ حسرت نگاہ خیال کھو منا جواب دائی حسرت وچات ت میچا طاقت نی تو تر من دھمکا دے ہے بھی میچا طاقت تو مشیت من دھمکانے تھا لہٰذا اے حدیث چائمام فرمائنے وہی سخ دلیا صرف مسکین خلاف دےکھاریں مسکین مقابلہ ویچا دےکھاریں اللہ ہر طرح جگہ برسات آ روکیں رحمت برسات ہی hey, ادیس وچا آگا جی مال مام اسلام فرمائیں تو یتیم ہے, بے واہ حق روکے ہوائی حق ہی ورائے نتیجہ ویچا اللہ رحمت برساتوں روکے میں معاشرہ جا گدوں وہی چھ مہینہ ختوں گدوں تو تر مزلوم حق وارت نتیجہ چیئیں زی روش خوش ہوں مرشی فخر چا مبتلا ایترا ہی ہوں. جی کہ محتاج ہیں. ضرورت مند واقعی جی مال بھی ساموں یہ دستیں ٹنگیں آ ضرورت میں لوٹ ہیں لیکن ماںا لوٹ ہے بجائے چیا کھنوں آئی انسلٹ ہوں. تو کھنوں ऐं रा दड़िका खुड़कां देयूं देह त हिन जो नी बल्कि अहीं बेज़ती आहे कंदे माण्हू आहियूं त हा हाणे नतीजा ई वीचार अलाह वही रहमत बरसाति आहे रोकएं ऐं हवा विचार जेकी हड़ा छ अहम छे हवा हैश त इंसानु मज़लूम जे साम्हूं ई आहे वही सख़्ती आहे ॾेखारी वई संग दिली आहे ॾेखारी हए हवा जेकी हवा वई मौज़ू امام صادق علیہ السلام آج یکے حدیث نقل بھی ہی ہیں چیاری قسم سمحیش ہیں تے انسان دعا قبول ہیں بھی ہیں امام علیہ السلام, السلام فرمائیں ان اللہ لا يستجیب دعا اللہ ہمان دعا قبول کھنے جکی چھے نا لوٹی جی بے ذہر قلب ان قاس جکی یکے سکھیں دل زریانا اللہ آشے جنی مال دعا لوٹی جی تا اللہ ہرگز ہے دعا ہن لوٹیں چھے کنا جو آہیں دل سکھیں जेॾीमहिल अलाह मख़लूक छखा कोई रहमा न खन तिनी अलाह छत्राथरी हवा इंसान छखा हवा मख़लूक जखा रहमा ख़त ऐं बि हा हवा नुक़सानात जेकी इंसान रा फर्दी तौरु सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु वाहरा नुक़सान पहुचाइ कुझु अहिड़े तरह शइ जेकी इज्तिमा नुक़सान पहुचाइनियां इज्तिमाही नुक़सानात जा जेॾीमहिल मारवायूं त हे मुआरा विचा में ख़ुसांइ जेकी ॾोहें जेकी नुक़सानु आहे हवा हाय शइ ये मज़लूमे मां हुवजो हा न खयूं बे तवजो हाय ख़ुसांइ में ख़ुसांइ हवा जुर्मे मज़े में मज़े जेकी जुर्मे हवा छं हवास ख़ून रेज़ जंगाईं ताईं वे चिचा कई हवा हालात में न आहियां इज्तमा चा दुही मर्दना ऐं वाहरात हूअं ई नुक़सानु पहुचाईंदी आहियां छिकण जो ॾोह जेॾीमहिल खणं त इंसानु रोश वोश दिलि सख बीहण रहे लेकिन जेकी मुआशरा दोही मर्दुनि हवा अहिड़ा नुक़सानु पहुचाए हवा है ख़ुशाइन आहे गितो बुर्जीन ताईं छा मर्शी बुरे गिदे त थां कर में मुआशरा विचा ज़ुल्म जबर खतो बीहे मां बे तवज में वही अज़ीज़ ऐं अक़रबा शफ़ा शुदा में रहिया शुदी की आहे वसख खं लेकिन मारा करी हिन मां बे जेकी रस्ते अची बीह आहे ऐं बेऊन बीह वसख

नीम आहे चवंदियूं त आख़िर ए जेकी इंसान दिल सख बि ए बदतरीन बीमारीअ जे इंसान वारा छतरा न जाता जीअं बीमारीअ जिस्मानी डॉक्टर घुरा रवूं ए बीमारीअ वारा छतरा बचाए बेशक इहे बीमारीअ जे बचाए राह इंसान गुरा मौजूदु हड़ां जे बहितरीन जेकी रस्ता आहे इंसान अलाह र यादि ख़त अला ज़िक्रा ख़त पहिरीं जन अल अलाह जो ज़िक्रथु त है इंसानु हरू भरू दिलि सख न बीह ऐं अलाह ज़िक्र न खना गॾो गॾु गर, इंसानु थरी गुनाह तर्क ख़तु गुनाह न ख़तु नेकी कारा ख़तु हए इंसान कुॾी हैशियत जेकी यतीम आहे मुआशराए कमज़ोर खे तबिकाए हवा हाए ना इंसान शेख कुर्ब ऐं मुहबत आहे ख़त हवा वेझो बि हदीसे नकल बीह तोहफ़लोकूल विचा नबी पाक सलाह वसलम नबी पाक फरमाइने मन अन कर शकावत कल बि हवा इंसानु रात है शिकायतें त दिलि सखें फल यनो है इंसानु रा खपी त छे बीह वेझो बि बुरी यतीमन यतीमे इंसान रा फ़ुलातिफ़ु हू ऐं गुॾाछी आ ख़ता हीना मोहबत आ ख़त वल यम स

सही हुई हैशियत इंसानु शिआर कार जेॾी महिल ख़त त इंसान जेकी दिलि हवा नरम बि नबी पाकाश यखे हदीस नक़ुल बिएं वसायल उशिया विचां मुस्तदर उल वसायल विचां फरमान्या बयाद उलक़बे बे अरबा आहिनि इंसान जेकी दिलां शइ न सिफेद बिहे माना नरम दिलि बि चयईं

कर्ज़ा अदा खतु मोमिनाई आहे जेकी हवा मकरूज़ आहे हूअ पोचे पहुचियो सघे जो वही कर्ज़ा अदा खनि हवा अदा खरी क़िस्म हैश त इंसानु इतबा उल जना इज़ जेकी जनाज़ा हवा तशयो आहे ख़त जनाज़ा बुरी दफ़ना ऐं कफ़न ऐं चा दफ़न विचा हणां चा शरीक बि सबक आहे पिराए अथ मर्शी हे दुनिया विचा मां हयाती ہے طرح انسان جنہیں مالے دنیا میں چاہ شیعہ استعمال کھنے لازمان ہوا ہائیں ہا دا آثار ہیں ہے طرح ہنے جو ماں مثلا یہ گوجدہ ورائیوں لسیہ ورائیوں شیرہ ورائیوں دکا ورائیوں اے شیعہ ورائیوں کوئی آثار ہیں ہر شیعہ بھی آثار ہیں نبی پاک کافی بھی چاہے کہ حدیث نقل بھی ہیں تو یکی شخصیات کو شکایت کہہ دے یا رسول اللہ میں دل باز سخت بھی ہو شو ہے میں دو ہاں کھنے ہیں میں اصلا نیکی نو دلین خشن کو نیکی ایک کھنا چھے آکھنا نبی پاک کا ہے علی کا بل عادت پرو جکی جی موری ہیں دال نہ شیعہ لازم ہوئی قرار دے حالانکہ ماہ ہی شیعہ شیعہ کنے ہوں نفرت آکنے ہوں فرائیاں ورے ہوں, ہوں, ہوں بکرانی کلوانی, کلوانی کلوان ورے لیکن نبی پاک فرمائے ہیں علی کا بل عدس کا جو دالا مہری والا انہا ور چھیکنا فا انہو یرق القلب چھیکنا نرم کھنے ویسرع الدمعت ऐं इंसान जी जेकी छमाश अण सां जल्दी आहे ॻाढ़ाईं तिखे अलाह राह चा यादि कि छमाशियार अणस ॻाढ़ी हीअ नतीजा विचा इंसान نرم कुझु दिलि नरम बि हीउ हवा असबाबा जेकी ॿुधाइनि त इंसानु बि दिलि छतरा इलाज खो सघें मां कोशिश आहे खनूं ऐं असबाबनि अमल आहे खणूं पाकाश दुआल उठूं के ख़ुदांदे आलम महाराहे तमामु मुस्लमान मोमिन मोमिन अतरा ताक़त